स्टेशन में रिपोर्ट शामिल कंदासीं। राणा महफूज़ अली जीत फुलजी स्टेशन वासी फ़खरी राजपूत बहरी जहाज़नि जे माहिर अमरीकन अवार्ड याफ़्ता चीफ इंजीनियर राणा अब्दुर्रज़ाक ऐं आलमी सकाफ़ती प्रोमोटर समाजी अॻवान मोहम्मद इस्माइल पंवर पारां सिंध जे मशहूर समाजी शख्सियत तमग़ा इम्तियाज़ हासिल कंदड़ बाहिम्मत माज़ूर आबिद लाशारी के मलीर गुलशन हदीद में क़ाइम निजी NGOs DSC जे ज़हनी माज़ूरनि जी बहाली मरकज़ से भेटा पेश करण लाइ शानदार तकरीब मुनक़िद कई वई। सूफ़ी अब्दुल जब्बार पंवर, मोहम्मद आसिम सुमरो, अब्दुल हसीब पंवर मरकज़ में पहुंची आबिद लाशारी के गुलन जा हार पराया, जॾहिं त मोहम्मद इस्माइल पंवर राणा अब्दुर्रज़ाक पारां सनत ख़िदमतनि ते मञता लाइ अजरक लुंगी ओढाए पटका पाराए इंसानी ख़िदमत ते खेसि भरपूर ख़िराज तहसीन पेश कयो वियो। उन मौक़े ते आबिद लाशारी महिमाननि जा थोरा मञीदे ज़हनी माज़ूर ॿारनि जी बहाली मरकज़ जो पिणु दौरो करायो। हिन ॿुधायो त सिंध में हिन वक़्तु 5 बहाली मरकज़ आहिनि, जिन में 700 खां वधीक ज़हनी माज़ूर ॿारनि खे फिजियोथेरेपी ऐं ॿियनि सहूलियतुनि ज़रिए बहाली लाइ ख़िदमतूं फ़राहम कयूं पियूं वञनि।